अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। गिरा हुयो नी मानी था खाओ जा। मानी मानी। अच्छा मैं असां तव्हांखे शिकारपुर अचण ते भली कर मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां तव्हां आयो खैरपुर जा असुल शिकारपुर ई आहियो। पाणी शिकारपुर जी थी वई आहियां। कीअं हाल आहे पंहिंजो दानोद बलोच साईं? सर असांखे त ख़ुशी आहे जो असांजे शिकारपुर जी ज़ाहिर थी आहे। असां खैरपुर जो सुठी मिठा ऐं अॼु ईद जो ॿियो ॾींहुं आहे जेके असांखे ॾिसंदा उन्हनि खे असां सभिनी जे तरफ़ां ईद जूं खोड़ सारियूं लख लख मुबारकूं। लख लख मुबारक। बिल्कुलु असांजे तरफ़ां जेका असांजी टीम एतिरी प्यारा दोस्त वेठा आहिनि असांजा मन मिथिला अदाकार मोहम्मद सलाह बलोच ऐं मूं नाचिर जे तरफ़ां ऐं सोणी सिंधी जे तरफ़ां सभिनी खे ईद जूं लख लख वाधायूं। जिते हूंदो आबाद हूंदो शाद हूंदो जियो कर।